मस्त मस्त पीवा प्रदेश बाड़े बेचारी के हनु अब फोन धरा दिल बिया पहले के मेहरारू रोलो मरद जाई लो घर से बाहर तो कहिलो जे जाता नहीं तो तनी चहुपता के चिट्ठी भेजे मरद चहुप जाई है चहुप के चिट्ठी लिखी है 1 महीना बीती तब आई है अंतरदेशी आई चाहे पोस्ट कार्ड आई तो पता लगे जे पहुंच गइल बड़े आए बेरा तो बाप रे बाप स्टेशनवा पर रहता लो नु तबे फोन धरा देता लो मेहरारू का लगे हेलो सुनो तारू ट्रेनवा लेट बिया का कहतारू ठंडियों के दिन बाटे ढेर लेट चलो तारी सतुहा से आ जाई का आज बड़ी लेट बिया ट्रेनवा मौगी कहते कि चुपचाप खबरदार ओजी से नहीं जा सिवान से हेललो ने घरे तो पहुंच जाइयो वीडियो कॉल हाँ वीडियो कॉल बात होता है घरी तब मेहरारू कहतारी परदेश से पियवा बाड़े मेहरारू वीडियो कॉल क के बतियाओ तारी कहतारी कि ए बोलमुआ मोर बोलमुआ कुछ बोलो हो कुछ तानी तो जवाब दो मुहावा खोलो हो मोर बोलमुआ कुछ बोलो हो कुछ तानी तो जवाब दो मुहावा खोलो हो अब की के जड़वा में घारावा तू आइबो की ना अब की के जड़वा में घारावा तू आइबो की ना घुसी आई के रजाई में घुसी आई के रजाई में ठंडा भगइबो की ना घुसी आई के रजाई में ठंडा भगइबो की ना खुशखबरी खुशखबरी कणसर के सविता देवी जी से सविता कुमारी आ मुकेश कुमार के अभी अभी बियाह लागल हो तय हो गई कणसर में मुकेश भाई के एक खुशी में 50 रुपया पुरस्कार मनोज मुखिया जी के तरफ से पुरस्कार बा हजारों हजार मनोज भैया के आशीर्वाद हमने पर बन रहो अब की के जड़वा में घारावा तू आइबो की ना अरे अब की के जड़वा में घारावा तू आइबो की ना घुसी आई के रजाई में घुसी आई के रजाई में ठंडा भगइबो की ना घुसी आई के रजाई में ठंडा भगइबो की ना आई के रजाई में कणसर के हित राम से आग्रह बा कि सत्येंद्र व्यास के गो बियाह सेटिया दी आ मुकेशो भाई के गो सेटिया दी बहुत पुरस्कार बा अब तो हम अपने कहले रहनी हम बाकी बड़ी दुल्हा लो तैयारी हो गई बा हम अपन बात वापस ले लेतनी मेहरारू कहतर के बलमुआ खाली कोहे ल आवे के आवे लन्ना
खाली कोहेल आवे के आवेला ना आगोनी हितराम आगोनी रौरा जी में हाथे अगुवाई करी रौरा हितराम वहां कहीं ए नहु ताके तनी लेदार जी नहु नहु निहारल जला खाली कहेला आवे के बाकी ना आवेलो हमर देही को बुझ गरम आवेला ना हमर देही को बुझ गरम आवेला जिया मोहन कहतारी मेहरारू के बलमुआ अब की नावई हो पिया ट्रेन से कुछ खर्चा को के आजा प्लेन से एकदम आइए जाए कहे कि ठंडिया भागे अलावा और का अपन सजनिया के सजना दिलवा पुरई बकीना अरे अपन सजनिया के सजना सरधा पुरई बकीना घुसी आई के रजाई में घुसी आई के रजाई में ठंडा भगई बकीना घुसी आई के रजाई में ठंडा भगई बकीना फिर हमारा मुकेश भाई अब मुकेश ठीक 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 अब यही गीतिये में जोर के गा देता नहीं मेहरारू का कहतरी के बलमुआ अब की जना वही बोजारा में अब की जना वही बोजारा में तो का करे दोसर मरद राखे में भाड़ा में दोसर मरद राखे में भाड़ा में और का बस बुझिए जय बतू विजय राम जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार बाद श्रद्धा प्रेम के जय जयकार रही तो मर्दा कौन हुआ था वीडियो कॉल तो मौगी कहती हाँ दे काता को तारो कौन हुआ के तोहरे ला रखनी जवनिया जोगा के और का अच्छा एक मिनट कोने करता नहीं तो खुदा रे बता देनी अपना दुल्हनिया के मनवा हर सही बकीना अरे अपना दुल्हनिया के मनवा हर सही बकीना घुसी आई के रजाई में मुकेश भैया के शादी करई बकीना मुकेश भैया के शादी करई बकीना घुसी आई के रजाई में समय हो गए हमने के दिलीप बाबा सरोवर सब सेवाली सियावर रामचंद्र की